सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में एनडीए और महागठबंधन दोनों एक दूसरा के कर रहलन है उम्मीदवारी लेल इंतजार। पाला बदले के भी खेला हो गया है शुरू। प्रधानमंत्री नरेंद्र को मोदी कहलन कि देश में 1 जीबी डाटा के दाम एक कप चाय से भी कम है। जन सुराज पार्टी आज अपन उम्मीदवार के पहल का लिस्ट कर सके है जारी। आज काशीराम के पुण्यतिथि पर लखनऊ में बसपा जुटा रहल है अपन कार्यकर्ता। वैष्णो देवी यात्रा फिर से हो गया है चालू। करवा चौथ पर मुस्लिम युवक से युवती सभे के मेहंदी न लगावे के अपील कर रहलन है साधु संत। कानपुर में दो गो स्कूटी में होल धमाका, 8 आदमी के है घायल होवे के समाचार। तमिलनाडु में कफ सिरप कोल्ड्रिफ फैक्ट्री के सील कर देवल गेल। दरभंगा में विद्युत कार्यपालक अभियंता के घर से धरायल 1.59 करोड़ के अवैध संपत्ति। सुसुम किताग्यावा, रिचर्ड रॉबसन, उमर एन थाथी के भेटाए ई बच्छर के रसायन विज्ञान नोबेल पुरस्कार। खैबर पख्तून में पाकिस्तानी आर्मी पर हमला होल, 11 आर्मी के मारे जाए के है सूचना। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलका कि कनाडा अमेरिका के 91वां राज्य बन सके है। बजरंग दल गया जी में धूमधाम से मनौलक अपन 41वां स्थापना दिवस। गुरारू के असनी गांव भीर बाइक सवार अपराधी सीएसपी संचालक से दिन दहाड़े 4 लाख रुपया लूट लेलन। चुनाव के देखत गया जिला में उड़नदस्ता और स्थिर दल सक्रिय हो गए है। फतेहपुर में सुरक्षा बल कैलन फ्लैग मार्च। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के हरा दिलक। आज भारत के मुकाबला दक्षिण अफ्रीका से हुए। अंडर 19 में भारतीय टीम अंतिम मैच में ऑस्ट्रेलिया के हरा दिलक है। रोनाल्डो हथत दुनिया के पहिल अरबपति फुटबॉलर। चली चली, एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।